Presented by Mac Entertainment. बिकाइल बा ओकर बाबू के घुर बिकाइल बा बिकाइल बा। रिकॉर्डिंग बाई जगदम्बा फिल्म्स नवादा। कारदा मचौले बाड़े आई समियाना में ढोड़ी तोर कटोरी बनल कौना कारखाना में कारदा मचौले बाड़े आई समियाना में ढोड़ी तोर कटोरी बनल कौना कारखाना में जय जय करा निशाना में आइल बा ओकर बाबू के घुर बिकाइल बा। अच्छा। जय करा निशाना में आइल बा ओकर बाबू के घुर बिकाइल बा। बुझला बिकाइल बा ओकर बाबू के घुर बिकाइल बा। भिरी न सटा बाबू रहता निकगरी घोटा पकड़ के उखाड़ दे बबरी। यूपी बिहार में बालफुअन के सेना खजनी भाव तैका सा देना खोदा खोदी होई तोरा आज खजाना में मारा बैसन चोटे की रिपोर्ट जाई थाना में। जय जय करा निशाना में आइल बा ओकर बाबू के घुर बिकाइल बा। जय करा निशाना में आइल बा ओकर बाबू के घुर बिकाइल बा। ओके देख ले बाऊ बिकाइल बा ओकर बाबू के घुर बिकाइल बा। रिकॉर्डिंग बाई जगदम्बा फिल्म्स नवादा। उम्र से ज्यादा बाबू बोला जानी बोल हो सुई डोरा से तो हसील दे हम लोल हो। जदी नीते से झाके जइबे ते मिल हो गोलू राजा साथ बनई है फिल्म हो 32 के सीना हो 36 के कमर बन के रह जो ना यही जे हमर। ढेर बोल बा जय जय करा निशाना में आइल बा ओकर बाबू के घुर बिकाइल बा। जय करा निशाना में आइल बा ओकर बाबू के घुर बिकाइल बा। एक कन्हैया जी बुझनी की ना। रिकॉर्डिंग बाई जगदम्बा फिल्म्स नवादा।